नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा, नमस्ते। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना लाइभ ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त ज्वजलपा, नमस्ते। भिं सनिलय् नाप नापं थुगु ज्याझ्वलय् छिकपिन्त दुनुगलंनिसें लसकुस। जि ज्याझ्वः न्ह्याकामि रचना श्रेष्ठ, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया उपाध्यक्ष खः। थ्व सचेतना कवःया दुजः खः। थ्व ज्याझ्वः जिमिसं वालय् निकः शनिबार व बुधबार न्ह्याका वयाच्वनागु जुल। थ्व ज्याझ्वः जिमिसं कोभिड सुरु जूसांनिसें जिमिसं न्ह्याका वयाः थौं थ्यंबलय् 28 गू ब्व थ्यने धुंकूत ताःलाःगु दु। थौंया सचेतना ज्याझ्वलय् बिस्कं हे म्हसीका दुम्ह, नेपाल भाषाया नेवाः समाजय् तसकं हे लोकंह्वाःम्ह नांजाःम्ह व्यक्तियात थन जिमिसं थन ब्वनातयागु दु। नेपाल भाषाय् दकलय् न्हापां पीएचडी यानादीत ताःलाःम्ह मय्जु, संस्कृतिविद्, शिक्षाविद् व महानगरपालिकापाखें दय्कूगु नेपाल भाषा पाठ्यक्रम निर्माण समितिया दुजः डाक्टर चुन्दा बज्राचार्ययात थन झी सचेतना ज्याझ्वलय् पाहां कथं ब्वनातयागु दु। वय्कः थीथी संघ संस्थाय् च्वनाः ज्या यानादी धुंकूगु दु। वय्कलं 15 गुलिं मयाक नेवाः संस्कृति व नेवाः तजिलजि बारे सफू नं पिकयादी धुंकूगु दु। मध्यकालीन इतिहास साहित्य बारे अनुसन्धान नं यानादी धुंकूगु दु। वय्कः अतिकं हे सशक्त मय्जुपिनिया दसु कथं समाजय् छ्यं धस्वाकाः च्वनेत ताःलाःम्ह मय्जु खः। झासँ झीसं वय्कःयात लसकुस याये। प्रोफेसर डाक्टर चुन्दा बज्राचार्यजु, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् छितः लसकुस। सुभाय्, दक्वसितं ज्वजलपा। आः झी खँल्हाबल्हा न्ह्याके। कोभिड संक्रमण जोखिमया इलय् झीगु जात्रा, नखःचखः, तजिलजि उकी यक्व हे लिच्वः लानाच्वंगु दु। थुके गुकथं कयादी? दकलय् न्हापां ला झीगु शरीर अथवा झीगु जीवन तःधं, नखःचखः धयागु, जात्रा पर्व धकाः धयागु ला दँय्दसं वइच्वंच्वनीगु खः। तर थ्व कोभिड वयाच्वंच्वंगु धकाः धयागु चैतंनिसें धकाः धाल, चैतं धकाः धाःबलय् आः पुस ला झन्डै 10 ला दये धुंकल, सतः हे धुं। थ्व ला विश्वय् वइस्वयाः न्हापां नं निसें खः। उकिगु चाहिँ संस्कृति प्रभाव लानाच्वंच्वंगु खः। व झीगु मनय् ला दये दु। तर दकलय् न्हापां झीत चाहिँ गुलि गुलि मनूत अप्वः हुल जुल, उलि अप्वः फैले जुइगु पति कथंया जूगुलिं झीसं व चेतनायात थनेकथं कोभिड झीत चाहिँ प्रभावित मयायेमा धकाः झीसं यानाच्वनाच्वनागु नखःचखः पर्व भचा चाहिँ झीसं कम कम जक, मयानागु हे थ्यंक मखु, तर चाहिँ सिम्बोलिक रूपं यानाः झीगु परम्परा कथं पुजा यायेगु, परम्परा कथं चाहिँ ज्या यायेगु पति चाहिँ यायेगु खः, व यानाच्वनाच्वंगु खः। तर हुलमुलय् जक मयाःगु जुल। थ्व चाहिँ ठीक हे जूगु जितः ताः। हजुर। अले लिच्वः ला थ्व शिक्षा क्षेत्रय् नं यक्व हे आपाः हे लिच्वः लानाच्वंगु दु। आः शिक्षा ख्यलय् यक्व हे यक्व हे लिच्वः लानाः मस्तय् ब्वने मखनाच्वंगु यक्व हे दु। थ्व हे इलय् येँ महानगरपालिकापाखें मांभाय् शिक्षा मुंवंगु ज्या जूगु दु। थ्व हे झ्वलय् दकलय् न्हापां मांभाषाय् शिक्षा बीगु धइगु छु खः थें? झीसं महानगरपालिका, दकलय् न्हापां ला थुसी झीसं चाहिँ चैतय् लास्ट लास्टपाखे मस्तय् जाँच जुइगु खः, स्कुलय् स्कुलय् दुने, स्कुलय् खँ का थ्व ला, क्याम्पसय् पट्टि खँ ला मेगु जुल, स्कुलय् स्कुलय् खँय् चाहिँ चैतय् लास्ट लास्टपाखे जाँच जुइगु, अले वैशाखंनिसें इमिगु चाहिँ न्हू सेसन सुरु जुइगु। तर झी नेपाल सरकारं हे झी चैतय् फर्स्ट विक, सेकेन्ड विक दुने हे फुक्क चाहिँ जाँच सिधय्केमाः, ब्वंके सिधय्केमाः, कोर्स सिधय्केमाः धकाः चाहिँ 46 सालय् फागुनय् नं माघपाखे थ्व चाहिँ सूचना वल। वया कथं स्कुल स्कुल बिसें जाँच काल। तर व जाँच चाहिँ मस्तय्त चाहिँ, जाँच ला मस्तय्सं बिल। तर मस्तय्सं व ब्यूगु जाँचया पास जुयाः इमि चाहिँ गुगु छगू तगिं थाहां वनीगु खः। व तगिं थाहां वनाः क्लासय् ब्वने मखंनि। तर नं आः मस्तय्त स्कुल स्कुल दुने मस्तय्त गुगु कथं छिं गुम्हेस्यां चाहिँ, येँ महानगरपालिकाया धायेगु खःसा मेट्रो एफएम पाखें क्लास कयाच्वनाच्वंगु दु। न्हिं, मतलब 10 बजे नंनिसें, अखुन्हु अखुन्हु ला 9 बजे नंनिसें खः। आः नेपाल भाषाया कार्यक्रम 10 बजे तक जूगु कारणं यानाः 10 बजे नंनिसें चाहिँ 3:30, 4 बजे तक क्लास कायेगु यानाच्वंगु दु। यकंनिसें 10 क्लास तक हे खः। अले मेगु पट्टि बोर्डिङय् धायेगु खःसा अनलाइन क्लास धकाः चाहिँ क्लास जुयाच्वनाच्वंगु दु। तर व मस्तय्सं क्लासय् च्वनाः गुलि म्हिताः क्लास कायेगु खः, व कथं मजू। आः अनलाइनय् च्वनीबलय् इमित गुलि छिं मछिं, गुम्हेस्यां इन्ट्रेस्ट दु, गुम्हेस्यां इन्ट्रेस्ट नं मदु। आः झी चाहिँ गभर्नमेन्ट स्कुलय् च्वंपिनिगु धायेगु खःसा, अब झी अनलाइन सुविधा चाहिँ मस्तय्त उलि मरु। थेट ला गभर्नमेन्टं विभिन्न, नेपाल टेलिकम्युनिकेसनं नं विभिन्न प्याकेज बियाः मस्तय्त चाहिँ अनलाइन ब्वंकेगु लागि प्याकेज बियाच्वनाच्वंगु दु। आः नं हानं चाहिँ न्हू कथंया प्याकेज वयाच्वनाच्वंगु दु। थुकथं चाहिँ गभर्नमेन्टं फछिं फतले यानाच्वंगु दु। छखे चाहिँ थुके कोभिडयात चाहिँ, कोभिडपाखें चाहिँ प्रभावित मजुइमा धकाः नं ज्या यानाच्वनाच्वंगु दु। मस्तय्त थुकथं यानाच्वंगु दु। अथे धाःथें वास्तवय् धाःथें धायेगु खःसा झीगु स्थानीय विषय नेपाल भाषा धकाः चाहिँ मखु थ्व, स्थानीय विषय खः। स्थानीय विषय, स्थानीय मौलिकतायात चाहिँ संरक्षण संवर्धन याइगु, पुस्तान्तरण यानाः व मस्तय्सं चाहिँ संरक्षण संवर्धन याइगु जूगु कारणं यानाः व मौलिकतायात ध्यानय् तयाः झीसं चाहिँ झी काठमाडौं महानगरपालिका अथवा येँ महानगरपालिका दुने च्वंगु स्थानीय भाषा धइगु नेपाल भाषा जुल। व नेपाल भाषा चाहिँ स्यनेकने याना वयाच्वनाच्वंगु खः। अले व स्यनेकने यायेगुलिं नं चाहिँ मस्तय्त चाहिँ गुगु कथं इमित चाहिँ झ्यातुम्ह चाहिँ गुगु कथं वइत मछिं कथं मजुइ कथं झीसं चाहिँ म्हिता म्हिता न्ह्याइफुक मस्तय्सं सय्का काइगु कथं झीसं अय् कथं पाठ्यक्रम दय्कागु खः। झीसं आः पाठ्यक्रम दय्कागु धकाः धयागु स्थानीय विषय, उकी झीसं व सफूया नां हे, पाठ्यक्रमया सफूया नां अथवा सफूया झीसं नै नां छु तयागु दु धकाः धाःसा यदय् म्हसीका। 1या चाहिँ, कक्षा 1या लागि यदय् म्हसीका 1, अन 2, 3, 4, 8 तक चाहिँ 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 धकाः चाहिँ झीसं यदय् म्हसीका धकाः चाहिँ यानागु खः। अले उकिया चाहिँ ब्वंकेगु माध्यम चाहिँ नेपाल भाषा स्थानीय भाषाया कथं जुल। उलि जक मखु, काठमाडौं महानगरपालिकाया नेपाली भाय् धुंकाया छगू भाय्, मतलब दकलय् अप्वः भाय् ल्हाइपिं सुं दु खःसा चाहिँ नेपाल भाषा खः। उकिं थ्वयात चाहिँ यंकेगु धकाः धयागु पति स्थानीय सरकारं थ्व पाठ्यक्रम दय्केगु, थ्वयात गुगु कथं लागू यायेगु धकाः धयागु पूर्ण अधिकार संविधानं बियातयागु नं खः। उलि जक मखु, 47 सालया संविधान धायेमा, 72 सालया संविधान धायेमा, अथे धाःथें विभिन्न शैक्षिक चाहिँ आयोगया प्रतिवेदन धायेमा, अथे चाहिँ स्थानीय विषय पाठ्यक्रमया पति डिजाइन धायेमा, व फुक्कस्यां नं थुइत चाहिँ, मतलब थ्वयात महत्व बिया अथवा थ्व याये ज्यू धकाः धयागु कथंया पति यानातयागु कथं झीसं उकित फलो यानाः थ्व दय्कागु खः। हजुर, अले म्याम, मस्तय्त मांभाषां आखः ब्वंके माःगु छाय् ले? मस्तय्त मांभाषां आखः ब्वंकेगु धकाः धयागु पति, व 47 सालया संविधानंनिसें छु धकाः धाःसा मस्तय्‌सं दुहां वनीबलय् व मस्तय्‌सं थः छेँय् गुपति भाषा अथवा थः मांनं ल्हानाच्वनाच्वंगु भाय्, छेँय् दुने ल्हानाच्वनाच्वंगु भाय्, व भाषां व स्कुलय् दुने नं व भाषां कायेमाः धकाः धइगुपति चाहिँ प्राथमिक तह तक चाहिँ व भाषां वइत ब्वनेगु अधिकार बीमाः धकाः धइगुपति ज्या तयातःगु दु। अले व थःथः समुदायं नं थःथः कथंयागुपति भाषा छ्यलाः ब्वंके दु धकाः धइगुपति जुल। व हे 47 सालय् आधारय् झीसं चाहिँ जगत सुन्दर ब्वनेकुथि 47 सालय् संविधान पिहां वये लगत्त हे झीसं 47 सालय् फागुन 12 गते, उबलय् फागुन 12 गते धइगु शिक्षा दिवस खः। व शिक्षा दिवसबलय् झीसं चाहिँ झीसं माग यानागु, मतलब मातृभाषां मस्तय्‌त शिक्षा बी दयेमाः धकाः झीसं चाहिँ उबलय् संविधान सुझाव आयोगयात चाहिँ सुझाव ब्यूगु खः। झीसं गथे सुझाव ब्यूगु खः, अथे सुझाव ब्यूगु खः। व सुझाव झीसं भाषाभाषीपिं विभिन्न चाहिँ सामाजिक, थ्व सोसियोलोजिस्ट, विभिन्न चाहिँ एन्थ्रोपोलोजिस्ट, विभिन्न चाहिँ भाषाविद्तय्‌सं ब्यूगु सुझाव अनुसार झीसं ब्यूगु खः। अले गथे ब्यूगु खः, अथे चाहिँ संविधानय् ब्वःगु खः। अले लिपा 72 सालय् संविधानय् नं व गुपति 47 सालय् संविधानय् मातृभाषां शिक्षा बीगु गुपति प्रावधान खः। व प्रावधानयात लिपा नं अथे तया तयातःगु खः। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ विभिन्न भाषा आयोग गठन जूबलय् भाषा आयोगय् आः हे नं मस्तय्‌त प्राथमिक तहय् मस्तय्‌त थःगु भाषां आखः ब्वंके माः धकाः धइगुपति अमिसं सफू नं तयार यानाच्वंगु दु। आः लिपा वयाः चाहिँ बेसिक एजुकेसन चाहिँ न्हापा जूसा प्राइमरी धकाः धाइ, आः चाहिँ बेसिक एजुकेसन धकाः धाइ, 1 निसें 8 तक चाहिँ जुइ। व 8 तकयात उ गुपति आः झीसं 47 सालय् अथवा 72 सालय् गु संविधानं ब्यूगु प्रावधान खः, व प्रावधानं ब्यूगु आधारय् खः। उकिं मातृभाषा झीसं स्थानीय विषयलय् मातृभाषा धकाः नं दु, अले स्ल्यास स्थानीय विषय नं धकाः दु। झीसं ब्वंकेगुलिइ चाहिँ थ्व विषय ब्वंकेगुलिइ नेवाःतय्‌गु लागि अपिन्त मातृभाषा जुल। तर गैर नेवाःतय्‌गु लागि स्थानीय भाषा जुल। स्थानीय विषय ब्वंकेगु स्थानीय भाषा जुल। उकिं स्थानीय चाहिँ विषय ब्वंकेगु खँय् चाहिँ भाषा नं दुथ्याइगु स्वाभाविक हे जुल। उकिं झीसं चाहिँ थ्व पाठ्यक्रम थुकथं ब्वंकेगु खः। नेपाल भाषा धकाः झीसं ब्वंकेगु मखु, तर व स्थानीय विषय ब्वंकेगुलिइ छगू च्याप्टर नेपाल भाषा नं दु, भाषा नं दु, नेपाल भाषा धकाः मखु, छगू च्याप्टर भाषा नं दु। उकी चाहिँ च्याप्टरय् दुने झीसं चाहिँ भाषा दु, लिपि दु, अथे धाःथें सम्पदा दु, नखःचखः दु, वेशभूषा दु, खेलकुद दु, कासा दु, अथे धाःथें विभिन्न व्यक्तित्व दु, विभिन्न थाय्‌बाय् दु, विभिन्न चाहिँ नैतिक शिक्षा बीगुपति दु। थथे थथे कथं झीसं चाहिँ बियाच्वनागु खः। उकिं थ्व विषय धकाः धइगुपति भाषायात चाहिँ केन्द्रीकृत मयासें अथवा भाषायात चाहिँ फोकस मयासें झीसं चाहिँ येँ देय् म्हसीकेगु धकाः येँ महानगरपालिका दुने च्वंगु विषयवस्तुयात झीसं चाहिँ ब्वंकागु खः, पाठ्यक्रम दय्‌कागु खः, व मस्तय्‌त ज्ञान बीकेगु कथंयागु खः। थ्व मस्तय्‌सं चाहिँ थ्वयात खनाच्वंगु, जुयाच्वंगुयात उकिया महत्व इमिसं थुइका काये, वयात, व नाप आत्मसात याना यंकाः चाहिँ महिमा इमिसं चाहिँ थुइका कयाः जि ला थथे थासय्‌यागु मचा खः धकाः धइगुपति गौरव चाय्‌केगु कथंयागु झीसं शिक्षा बीत्यनागु खः। हजुर। अले थ्व प्राइभेट स्कुलय् नं लागू जुइगु ला कि सरकारी स्कुलय् जक लागू जुइगु? थ्व चाहिँ थ्व काठमाडौं महानगरपालिका दुने च्वंगु अथवा येँ महानगरपालिका दुने गुलि त स्कुल दु, व स्कुलय् दुने फुक्कभनं हे नं थ्व चाहिँ लागू जुइगु खः। प्राइभेट स्कुलय् जक मखु, छाय् धकाः धाःसा व पाठ्यक्रम नेपाल सरकारं दय्‌कूगु पाठ्यक्रम खः। व पाठ्यक्रम चाहिँ चाहे व चाहिँ प्राइभेट स्कुलपिं जुइमा, चाहे चाहिँ गभर्मेन्ट स्कुल जुइमा अथवा सामुदायिक स्कुल जुइमा, चाहे चाहिँ प्राइभेट जुइमा, थ्व स्कुलय् दुने चाहिँ स्यनेगु धकाः धइगुपति पाठ्यक्रम धकाः धइगु अलग अलग मखु। व अलग अलग मखु, छगू हे पाठ्यक्रम खः। व छगू हे पाठ्यक्रम, अले व महानगरपालिकां चाहिँ दय्‌कूगु अथवा स्थानीय सरकारं व छगू विषय दय्‌केगुपति वइत चाहिँ पुरा अधिकार बियातयातःगु। व अधिकार उपयोग यानाः महानगरपालिकां थ्व चाहिँ पाठ्यक्रम दय्‌कूगु खः। व पाठ्यक्रम लागू यायेगु नेपाल सरकारया दुने च्वंगु स्कुल जक मखु कि फुक्क नेपाल सरकार, येँ महानगरपालिका दुने च्वंगु गुलि त स्कुल दु, 600 चानचुन स्कुल दु। व स्कुल फुक्कभनं, चाहे चाहिँ गभर्मेन्ट जुइमा, चाहे प्राइभेट जुइमा, फुक्क स्कुलय् चाहिँ थ्व लागू जुइगु पति विषयवस्तु हो। छाय् धकाः धाःसा न्यागू टपिक्स दइ, अमके न्यागू विषय, न्यागू खुगू विषय दइ। व विषय मध्ये गथे इङ्ग्लिस जुल, हिसाब जुल, साइन्स जुल, सामाजिक शिक्षा जुल, थ्व थ्व धायेथें नं, नेपाली जुल, थ्व धायेथें नं स्थानीय विषय धइगु, मातृभाषा स्ल्यास स्थानीय विषय धइगु छगू टपिक्स दु। व टपिक्सय् अमिसं चाहिँ ब्वनेमाःगु कम्पलसरी हे खः थ्व। हजुर म्याम। अले थ्व स्थानीय भाषा ब्वनाः मस्तय्‌सं छु ज्ञान काये फइ? स्थानीय भाषा चाहिँ ब्वनेबलय् व थासय् व च्वनाच्वनागु थाय्‌या चाहिँ भाय् धइगु छु धकाः धइगु मस्तय्‌सं सीगु दकलय् तःधंगु उपलब्धि जुल। व मचां चाहिँ चिचा चिचा धकाःपिं मस्तय्‌सं छकलं हे न्यागू खुगू भाय् छकलं सय्‌के फु होला। आः स्कुलय् स्वः वन धकाः धाःसा छिकपिं ला पत्रकार जूगुलिं उलि ध्यान दइ मखु जुइ। स्कुलय् स्वः वन धकाः धाःसा चाइनिज भाय्, जापानिज भाय्, रसियन भाय्, अथे धायेथें चाहिँ जर्मनी भाय्, कोरियन भाय् आदि आदि भाषा चाहिँ तयातयागु दु। व भाषा चाहिँ अमिसं चाहिँ ब्वनी। व हुर्के जुयाच्वंगु, व जन्मे जुयाच्वंगु, व स्कुल दयाच्वंगु थाय्‌या चाहिँ भाषा सय्‌केगु धकाः धइगु नं छगू चाहिँ बांलाःगु हे खः। उकिं छुं नं भाषा स्यनाः बेफाइदा दइ मखु। व भाषा स्यना धकाः धाल धाःसा वयात फाइदा दइ। व छगू नं चाहिँ स्थानीय चाहिँ जात्रा पर्व जुइबलय्, स्थानीय नखःचखः जुइबलय्, स्थानीय चाहिँ मनूत चाहिँ भेला जुइबलय् व मचां चाहिँ व बारे चाहिँ सी जुल, व भाय् सल धकाः धाल धाःसा। अथे धायेथें स्थानीय भाषां चाहिँ व थाय् बाय्‌यात चाहिँ छु छु धाइ धकाः नं सिल। अले स्थानीय चाहिँ मनूत धयापिं गयापिं धकाः धइगु जुल। स्थानीय चाहिँ थ्व स्थानीय मनूत येँ महानगरपालिकाया स्थानीय धकाः धइगु ला नेवाःतय् जुल। नेवाःतय् सिभिलाइजेसन धकाः धइगु अथवा नेवाःतय् चाहिँ थ्व विकास, सभ्यता धकाः धइगु गयागु धकाः धइगु पति नं जुल। आःतक धात्थें धायेगु खःसा गोपाल वंशंनिसें कयाः आःतक वयाच्वन। गोपाल वंशंनिसें धायेगु खःसा नं झी नेवाःतय्‌सं हे चलन याना वयाच्वंगु खः। शाहकाल वये धुंकाः तिनि झीसं चाहिँ झीगु शासन, खय्‌त ला आः लिच्छवित चाहिँ लिपा वनाः लिच्छवित नं नेवाः जुया वयाच्वन। अथवा नेवाःत धकाः धइगु दक्व चाहिँ जात जातिपिं मिक्स जुया वयाः थन चाहिँ जि नेवाः खः, जिं थ्व संस्कृति मानय् याये, जिं थ्व भाय् मानय् याये, थ्व भाय्‌यात जिं चाहिँ अपने, जिगु थःगु अपनत्व बी धकाः धयाः चाहिँ वयाच्वंगु खः। उकिं व अपनत्व बीगु नं येँ महानगरपालिका दुने च्वंपिं मस्तय्‌त अपनत्व व थाय्‌या चाहिँ थ्व जिगु थाय् खः धकाः चाहिँ महसुस याके बीगु नं थ्व हे चाहिँ माध्यम जुल धकाः धाःसा जुइ। उकिं थ्व माध्यम झीसं यानागु चाहिँ खः। हजुर म्याम, अले थ्व पाठ्यक्रम विकासया निंतिं जूगु ज्या यानादीगु मेहनतया विषयलय् नं कनादिसँ ले, गुलि तक थाकुल थ्व विषय तयार यायेत? विषय तयार यायेत चाहिँ उलि थाकु मजू, छाय् धकाः धाल धाःसा छगू चाहिँ स्थानीय विषय पाठ्यक्रम गयागु पति दय्‌केमाः, गयागु कथंया जुइमाः धकाः धइगु पति छगू चाहिँ खाका हे दु। व खाका चाहिँ, खाकाया आधारय् झीसं दय्‌कागु जूगु कारणं यानाः चाहिँ थाकु ला मजुल। तर थ्व चाहिँ पहिला सुरुइ चाहिँ, सुरुइ सुरुइ चाहिँ मातृभाषा नेवाः भाय्, नेपाल भाषा जक तयेगु, नेपाल भाषा, नेपाल भाषा, नेपाल भाषा जक धाइच्वंच्वन मखु ला। अले नेपाल भाषा जक मखु, थ्वयात चाहिँ स्थानीय भाय्, थ्वयात चाहिँ स्थानीय भाय् रूपय् हयाः स्थानीय विषयवस्तुयात चाहिँ थ्वं कःघाये फत धकाः धाःसा जी धकाः धइगु पति कथंया जुल। अय् जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व चाहिँ झी नेपाल भाषा अथवा स्थानीय विषयया भाषा मस्तय्‌सं सी मखु, मस्तय्‌सं थुइ मखु धकाः धइगु पति छगू खँ ला वये वल मखु ला। तर व खँ वःसां झीसं छु धकाः धाइ धाःसा, व मस्तय्त सय्का बिउ, सीका बिउ धकाः धाइ। व झीसं टिचर्सतय्त ट्रेनिङ बी धुंकल धाः। व टिचर्स नं नाक्कं झीसं क्राइटेरिया तयातःगु मरु। चाहिँ झीगु पाठ्यक्रम दय्काबलय् व टिचरं, छम्ह बांलाःम्ह टिचरं व बांलाक ब्वंके फइ धकाः धइगु पति असिन। झीसं चाहिँ व छम्ह नेवाः नं जुइमाः। काठमाडौं, येँ महानगरपालिका दुने, येँ महानगरपालिकाया सम्पदा, जात्रा पर्व, अनि जात, नसा तसा, अय्‌गुलि इन्ट्रेस्ट दुम्ह न्ह्याम्ह हे नं चाहिँ, न्ह्याम्ह नं मनुखं अथवा न्ह्याम्ह नं चाहिँ गुरुमां जुयाः, गुरुजु जुयाः चाहिँ पाठ्यक्रमयात चाहिँ फलो यानाः वं स्यने फइ धकाः धइगु पति छगू चाहिँ झीसं टिचर्सतय्गु पाखें नं झीसं स्वयाः पाठ्यक्रम दय्कागु खः। अथे धाःथें चाहिँ मस्तय्त नं, मस्तय्त चाहिँ आः सुरु एक क्लास, छगू क्लासंनिसें चाहिँ सुरु यायेमाः धकाः धइगु पति, भाषा ब्वंकेगु जूसा एकंनिसें सुरु यायेमाः धकाः धइगु खँ छकू नं वःगु खः। अले झीसं छु धकाः धाइ धाःसा एक क्लासंनिसें सुरु यायेगु धकाः जक मखु, छगू क्लासय् च्वंपिन्त नं झीसं सुरु याये फु। अथे धाःथें 8गू क्लासय्‌पिन्त नं मस्तय्त सुरु याये फु। झीसं विषयवस्तु तयेगु खँय् चाहिँ एकंनिसें 8गू क्लास तकयात छगू हे विषय, मतलब छगू हे विषय खः। तर विषय ब्वंकेगु पति पाठ्यक्रमया चाहिँ विषयत खः। व चाहिँ छगू क्लासय्‌पिं मस्तय्त भतिचा कम जूसा 8गू क्लासय् च्वंम्हय्सित आपाः यानागु दु का। अले व मस्तय्सं चाहिँ म्हिचक म्हिताः, स्वचक स्वयाः नं अपिं पास जुइगु कथंया झीसं दय्कागु दु। मखु ला, व खँ चाहिँ वःगु खः। मतलब छकलं 8गू क्लास तक लागू यानाः चाहिँ फइ ला धकाः धइगु पति चाहिँ छगू न्ह्यसः नं वःगु खः। व न्ह्यसः वःगु खँय् झीसं छु धकाः धाइ धाःसा, झीसं पाठ्यक्रम दय्काबलय् व मस्त गन नं गतं नं वं चाहिँ मतलब झ्यातु चायाः ब्वनीगु कथं चाहिँ मजुइमा धकाः छगूनिसें स्वंगू क्लासय्‌पिं मस्तय्त ला फुक्क प्र्याक्टिकल बेस जक, मखु ला, व्यावहारिक ज्ञान बियाः व मचाइत चाहिँ आः यःमरि दय्केगु जुल, ससुद्यः क्यनेगु जुल, ससुद्यःया चाहिँ महिमा कनेगु जुल, अथे धाःथें चाहिँ नसा त्वसा जुल, अथे धाःथें वं चाहिँ चाड नखःचखः जुल, अथे धाःथें वं चाहिँ गनेद्यः चाहिँ खनाच्वंच्वं दइ, गनेद्यःया बारे वं ब्वनेगु जुल, व गनेद्यः हे खना स्वयाः हे वं ब्वनेगु जुल, थथे यानाः चाहिँ झीसं दय्का तयातयागु दु। अथे धाःथें व्यक्तित्वय् नं झीसं धायेगु खःसा, दकलय् मातृभाषां चाहिँ आवाज उठे याःम्ह धकाः चाहिँ जगतसुन्दर मल्ल खः। जगतसुन्दर मल्लया नामं झीसं चाहिँ जगतसुन्दर ब्वनेकुथि दय्का। अथे धाःथें व मचाइत मां आखः ब्वनेमाः धकाः धइगु पति, मां भाषां आखः ब्वंकल धकाः धाःसा गुलि थुइ धकाः धइगु पति अथवा गुलि वइ चाहिँ दिमाग, ज्ञान चाहिँ बढे जुइ। यदि मेगु भाषां ब्वन धकाः धाःसा वं ज्ञान उलि चाहिँ काये फइ मखु, छाय् धकाः धाःसा भाषा स्यनेमाःगु जुयाच्वंगु। तर झीसं अय् कथंया चाहिँ बर्डन मबिसे एकंनिसें तीन तक प्र्याक्टिकल बेस, अमिसं चाहिँ मतलब थ्योरी ढिले ब्वने म्वाः, मतलब अय् कथंया चाहिँ दय्का तयातयागु दु। अनं 4 व 5 यात झीसं चाहिँ 75% चाहिँ प्र्याक्टिकल बेस, 25% जक चाहिँ थ्योरी याना। अनं चाहिँ 6 नंनिसें 8 तक झीसं चाहिँ 50-50% चाहिँ, मतलब प्र्याक्टिकल 50, थ्योरी 50 याना चाहिँ झीसं दय्कागु दु। व मस्त चाहिँ झीसं चाहिँ विभिन्न एक्टिभिटी जक अथवा चाहिँ कासा जक अथवा नखःचखः पर्व चाहिँ अथवा चाहिँ फिल्ड भिजिट याःथाय् जक अथवा चाहिँ सम्पदा भिजिट याःथाय् जक अपिं जक उपस्थित जुल धकाः धाःसा नं अमिसं चाहिँ व ज्ञान कयाः अपिं चाहिँ पास जुइगु कथंया थुकथं झीसं अथे यानाच्वना। झीत च्यालेन्ज ला वःगु खः, तर झीसं चाहिँ व झी पाठ्यक्रमया चाहिँ निर्माण थयाव चाहिँ बांलाक झीसं दय्का, थयाव कथं झीसं दय्का कि उकी एक्सपर्ट नं दु कि चाइल्ड साइकोलोजी स्यूपिं, मस्तय्त गयाव कथं चाहिँ शिक्षा बीमाः धकाः धइगु पति अय् स्यूपिं, अय्‌पिं फुक्कं हे च्वना झीसं यानागु खः। तहका तह चाहिँ विज्ञत सःता वइत परिमार्जित यायां यंकागु खः। व टपिक सेलेक्सन यायेगु ला अन चाहिँ छगू क्राइटेरिया दु, व क्राइटेरिया आधारय् झीसं दय्कागु खः। अले उकी क्राइटेरिया झीसं छुं नं यानागु दु धकाः धाःसा छगू चाहिँ महानगरपालिकां नं या चाहिँ निर्णय याःगु कि, मतलब महानगरपालिका म्हसीकेबलय् चाहिँ महानगरपालिका, येँ महानगरपालिकाया चाहिँ 80% पाठ्यक्रम उकी विषयलय् जुइमाः। अले मेगु चाहिँ उपत्यका दुने, येँ देय्‌या नापनापं च्वंगु पति नापया सम्बन्धित स्वनिगः धायेमाली आः। स्वनिगः नाप सम्बन्धित पति कोर्स नं दय्केमाः धकाः, पाठ्यक्रम नं दुथ्यायेमाः धकाः धइगु पति क्राइटेरिया दु। अय्जूगु कारणं यानाः जस्तै झीसं चाहिँ कीर्तिपुरया न्हय्गां जात्रा तयागु दु, अथे बिस्काः जात्रा तयागु दु, यलया चाहिँ झी चाहिँ अथे मतया तयागु दु। थुकथं चाहिँ अन पति सम्पदात तयागु दु। थुकथं झीसं चाहिँ मनाउ दु। व मस्तय्त चाहिँ थाकुइ धकाः चाहिँ वःपिं नं दु। तर अथे धात्थें विषयवस्तु खनेसाथ कि ला दक्वस्यां हे चाहिँ स्वीकार याइ, विषयवस्तु ठीक जू, बांलाः धकाः चाहिँ धाइ, तर भाषा चाहिँ मजिल धकाः। अले अमिसं चाहिँ झी व पाठ्यक्रम मखंनिबलय्, झीसं च्याये मफुबलय् अमिसं धाइ छु धाःसा प्र्याक्टिकल बेस जूसा ज्यू धकाः चाहिँ धाइ, चाहिँ न्ह्यसः वइ प्र्याक्टिकल बेस। अले झीसं चाहिँ प्र्याक्टिकल बेस हे खः। मस्तय्त चाहिँ 100% प्र्याक्टिकल, अनं चाहिँ वइसे 75% प्र्याक्टिकल, अनं च्वय् च्वंपिन्त धकाः धाइ 50% चाहिँ प्र्याक्टिकल। उकिं चाहिँ थ्व छिकपिन्सं गु सोचे याःगु खः, शिक्षाविद्पिन्सं गु सोचे याःगु खः, व कथं हे झीसं चाहिँ पाठ्यक्रम निर्माण यानागु खः धकाः चाहिँ झीसं धायेबलय् वय्कःपिं नं कन्भिन्स चाहिँ जू। हजुर। अले स्थानीय तहपाखें पाठ्यक्रम ला विकास जुल ला, बांलाःगु हे खँ जुल। अले सकसियां पाठ्यक्रम मजुसे येँया, यलया, ख्वपया, व मेमेगु थासय् जुइबलय् अलग अलग जुइबलय् छुं पाइ मखु ला? अथवा कि सकल नेवाःतय्त छगू हे कथंया पाठ्यक्रम जूसा बांलाइ खः ला? ए, व चाहिँ मखु, थ्व चाहिँ स्थानीय विषय धकाः चाहिँ थःथः थासय्, थ्व नेपालय् जक मखु, विश्वय् चाहिँ दक्व, मतलब, विश्वय् चाहिँ सयेगु चाहिँ नीतिया चाहिँ व मस्तय्त चाहिँ थः च्वनागु थाय्‌या चाहिँ ज्ञान बीगु पति चलन हे दु, पाठ्यक्रम दय्केगु चलन हे दु। उकिं चाहिँ नेपाल सरकारं नं थ्व चाहिँ थःपिनि थासय् थासय्‌यागु पति ज्ञान बीगु कथंयागु पाठ्यक्रम चाहिँ दय्कूगु खः। उकिं चाहिँ छगू हे कथं चाहिँ मखु, यलय् च्वंपिन्सं पाठ्यक्रम दय्कूसा, अमिसं दय्केगु पति यलय् दुने च्वंगु पति नखःचखः, अमिगु चाहिँ वेशभूषा, अमिगु चाहिँ व्यक्तित्व, अमिगु चाहिँ सम्पदा, अमिगु जात्रा पर्व, अमित अप्वः फोकस याइ। अथे धाःसा केपुली दय्कूसा केपुलीपिन्सं चाहिँ किपूयात चाहिँ, मतलब, फोकस यानाः दय्की। अथे धाःसा झी चाहिँ ख्वपय् ला पाठ्यक्रम दय्के धुंकल। व दय्कूबलय् वय्कःपिन्सं नं अनया चाहिँ गुगु पति विषयवस्तु खः। व चाहिँ, मतलब, येँ यल ख्वप जक मखु, नेपालय् दुने गुलि गुलि चाहिँ थाय् दु, स्थानीय सरकार दु। व स्थानीय सरकारं हे व पाठ्यक्रम दय्के, व पाठ्यक्रम दय्केगु धइगु वया हे थासय् च्वंगु विषयवस्तु, अन च्वंपिं मस्तय्त ज्ञान बीगु कथंयागु खः। उकिं चाहिँ फरक फरक जुइगु स्वाभाविक हे जुल। आः झी नेवाःतय्गु पतिलय् धायेगु खःसा, कयौं चाहिँ नखःचखः जुल खः, व चाहिँ फरक जुइ मखु। जात्रा पर्व ला फरक फरक हे जुइ जुल। अथे धाःसा सम्पदा चाहिँ झीथाय् चाहिँ येँ चाहिँ मरुछता दु, मला, झीथाय् चाहिँ स्वयम्भू दु, खास्ति दु, विश्व सम्पदा दुने लाःगु हे, अथे धाःसा झीथाय् चाहिँ झी पशुपति दु, विश्व सम्पदा दुने लाःगु चाहिँ च्यागू मध्यय् प्यंगू विश्व सम्पदा ला झी काठमाडौं येँ महानगरपालिका दुने। अथे धाःसा चाहिँ किपुली चाहिँ विश्व सम्पदा दुने लाःगु पति मरु, अथे धाःसा तोखाय् मरु, अथे यलय् धायेगु खःसा यलय् चाहिँ झी चाहिँ यल दरबार छगू, लाय्कू छगू चाहिँ दु, ख्वपय् धायेगु खःसा चांगुनारायण व झी चाहिँ यल ख्वप चाहिँ दरबार दु। उकिं थःथः थासय् थःथः चाहिँ ज्ञान बीगु कथंयागु दय्केगु जूगुलिं फरक फरक जुइगु स्वाभाविक हे खः, छगू हे रूप वइ मखु। तर व चाहिँ व्यवस्था यायेगु नं व हे चाहिँ नगरपालिकाया पाठ्यक्रम दय्केगु, लागू यायेगु, अले चाहिँ ब्वंकेगु फुक्कंया ज्या चाहिँ व नगरपालिकाया ज्या खः थ्व। उकिं फरक फरक जुइगु स्वाभाविक खः। हजुर म्याम, अले थ्व पाठ्यक्रम लागू यायेत गुकथंया ज्या न्ह्यानाच्वंगु दु ले आः? म्याम? ए, थ्व पाठ्यक्रम 77 सालय् लागू जुइ, 2077 शैक्षिक सत्रनिसें लागू जुइ धकाः धयातःगु खः। न्हापा पाठ्यक्रम दय्‌काबलय् 76 सालय् पाठ्यक्रम दय्‌केगु सुरु जूगु खः। उबलय् चाहिँ 77 साल अथवा न्हूगु शैक्षिक वर्षनिसें सुरु यायेमाः धकाः धयागु पति कथंयागु खः। व हे कथं दौरानय् चाहिँ पाठ्यक्रम दय्‌का यंकागु खः। तर आः चाहिँ थ्व लागू जुइ धुंकूगु दु। छाय् धकाः धाःसा थ्व लागू यायेत चाहिँ महानगरपालिकाया शिक्षा विभागपाखें फुक्क स्कुलय् चाहिँ सर्कुलेसन याये धुंकूगु, सूचना बी धुंकूगु, लागू या धकाः धाये धुंकूगु। अथे धाये महानगरपालिकां गु मेट्रो एफएम पाखें क्लास कयाः चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनाच्वंगु खः। अथे चाहिँ व महानगरपालिका दुने च्वंपिं मस्तय्‌त चाहिँ शिक्षा बीगु कथं अमिसं आइतबारंनिसें शुक्रबार तक क्लास कायेगु यानाच्वनाच्वंगु दु। 10 बजे नंनिसें, 8-10 बजे नंनिसें, अखुन्हु चाहिँ 9 बजे नंनिसें खः। 10 बजे नंनिसें व क्लास चले यानाच्वनाच्वंगु खः। व क्लास चले यायेगु पति आः स्थानीय विषय अथवा स्थानीय विषयया कथंया पति थ्व क्लास चाहिँ छगू क्लासंनिसें च्यागू तगिं तक क्लास हजुर। नेट प्रब्लम जू थें खनेदत ला, प्राविधिक रूपं। म्याम, ताये दु? जिल? ताये दु। तसकं भचा तसकं नवानादीसां ज्यू। भचा चिसः खनेदु। ज्यू, ज्यू। हला, हला। म्याम, आः हानं मेगु छगू असिं न्ह्यसः तये। अले थ्व स्थानीय भाषा ब्वंकीपिं शिक्षकतय्‌त गुकथं व्यवस्था जुइ? झी महानगरपालिका, झी येँ महानगरपालिका 135म्ह टिचर्सत कायेगु धकाः चाहिँ अमिसं नगर परिषदय् गु पति पारित जुल, व पारित जुइ धुंकाः अमिसं चाहिँ बाँडफाँट यात। अले व कथं चाहिँ महानगरपालिका दुने च्वंगु सरकारी स्कुलय् टिचर्सत तयेगुया लागि खय्‌त ला 91-92 चाहिँ नेपाल सरकारया स्कुल दु, येँ महानगरपालिका। अले व महानगरपालिकाया लागि गन चाहिँ छम्ह जक दःसा गाइ, गन निम्ह माली, गन स्वम्ह माली, अय् दृष्टिकोणं चाहिँ 135म्ह टिचर्स तःगु दु। अथे धाःथें आः मेगु स्कुलय् पाठ्यक्रम ला दक्व स्कुलय् वने धुंकल ला, छ्वया बी धुंकल, का वा धकाः नं चाहिँ आह्वान याये धुंकल। अले मेगु चाहिँ छु याःगु दु धकाः धाःसा वगु अन ब्वंकीपिं टिचर्सत खः, स्थानीय विषय ब्वंकीपिं टिचर्सत खः। व टिचर्सत दक्वसित चाहिँ महानगरपालिकां ट्रेनिङ बियु जुइ। अथे धाःथें पाठ्यक्रम चाहिँ उपलब्ध यायेगु, झी गभर्मेन्ट स्कुलय् पतिले दक्वं चाहिँ पाठ्यक्रम बिया जुइ, बिया धुंकल। अथे धाःथें चाहिँ प्राइभेट स्कुलय् नं चाहिँ छगू निगू, छगू निगू। अले अमित मेगु चाहिँ छु याःगु दु धकाः धाःसा PDF file, व गुपति चाहिँ पाठ्यक्रम खः, व पाठ्यक्रमया PDF file खः, व फाइल चाहिँ अमित बी याइ। अले अमित गुलि माः खः, अमिसं व पाठ्यक्रम प्रिन्ट यानाः लिकायेगु खः ला, अमिसं फोटोकपी यायेगु खः ला, अमिसं हे याइ जुल। अले मेगु टिचर्सतय्‌त नं, अन च्वंपिं टिचर्सतय्‌त नं झीसं चाहिँ आह्वान याइतिनिगुबलय् आह्वान यानाः चाहिँ व अन च्वंपिं टिचर्सतय्‌त नं झीसं चाहिँ ट्रेनिङ खः। व ट्रेनिङ बीबलय् महानगरपालिकाया ट्रेनिङ बी, व पाठ्यक्रम जुल। आः मेगु चाहिँ छगू छु नं धकाः धाःसा पाठ्यक्रम तयार जुइ धुंकाः चाहिँ सफू नं च्वयेगु जुइ धुंकल। सफू च्वयेगु फुक्कं धइथें चाहिँ च्वये ला सिधये धुंकल, तर आः व फाइनल याये माले। तर छगू क्लासया छगू तगिंया सफू चाहिँ पुरा कम्प्लिट जुइ धुंकल। व कम्प्लिट जुयाः चाहिँ प्रेसय् चाहिँ वनेगु स्तरय् थ्यने धुंकल। आः व छन्हु निन्हु लिपा प्रेसय् वने धुंकल। आः व छन्हु निन्हु लिपा पिदनी जुइ, अले व सफू नं खनी। आः व सफूयात झीसं दय्‌कूगु सफूयात उइत विशेष यानाः चाहिँ अडियो भिडियो कथं तये फत धकाः धाःसा बांलाइ। व बांलाइगु खँय् नं आः खय्‌त ला खँ मजू, विभिन्न चाहिँ संघ संस्थापाखें भाषा चाहिँ मनमोहपिन्सं जिमिसं उकियात चाहिँ अडियो भिडियो दय्‌के अथवा चाहिँ जिमिसं भिडियो दय्‌के व पाठ्यक्रमया आधारय् गुकी थौंकन्हय् चाहिँ, मतलब थौंकन्हय् विकसित थ्व शिक्षाया पद्धति, पाठ्यक्रम जक मखु, व पाठ्यक्रमया आधारय् सफू जक मखु, सफूया आधारय् चाहिँ भिजुअल्सत नं दय्‌केगु पति चलन दु। व चलन धकाः धाल ला मस्त तसकं प्रभावित जू। उकिं व प्रभावित यायेगु कथंया चाहिँ इच्छा व्यक्त यानाच्वंपिं नं थौंकन्हय् चाहिँ दु। आः थ्वयात झीसं चाहिँ सम्बन्धित थासय् थ्यंके यंके मानि। बांलाःगु हे संस्था चाहिँ मतलब याये दःसा ज्यू धकाः धइगु पति धकाः धाल धाःसा झीत एकदमै चाहिँ मस्तय्‌सं भिडियो जक स्वयाः, झीसं कार्टुन स्वयाः, भिडियो स्वयाः गथे मस्तय्‌सं सय्‌कीगु खः, अथे झीसं मस्तय्‌सं चाहिँ सय्‌कीगु कथंया झीसं चाहिँ व लाइनय् नं दु, व सोच दु, आः व गथे जुइ खः, आः व खँ चाहिँ प्रक्रिया चाहिँ दुहां मवंनि, तर खँ जुयाच्वंगु दु। हजुर म्याम, अले आः थ्व भाषा ब्वंके धुंकाः आः ला जाँच ला काये माल खला। अले गुकथं जाँच काइगु खः, अले गुलि पूर्णांकया तःगु खः थ्व विषयलय्? ए, पूर्णांक चाहिँ व मेमेगु विषय थें थ्व चाहिँ 100 मार्क्सय् खः, 100 मार्क्सय् खः, मखुला, पूर्णांक ला 100 खः। मेगु विषय गथे खः अथे जाँच कायेगु खः थ्व, मतलब फरक मखु। प्र्याक्टिकल बेसय् चाहिँ मस्त उपस्थित जुयाः मस्तय्‌सं इन्भल्भ जुयाः आधारय् झीसं काइ। थ्योरी चाहिँ झीसं चाहिँ क्वेसन बी, क्वेसनया आधारय् चाहिँ वइत चाहिँ वं क्वेसन जवाफ च्वयेगु जुइ। मेगु विषयलय् गथे चाहिँ प्र्याक्टिकल व थ्योरीया गथे यानाः जाँच कायेगु खः, झीसं नं व हे मेथडं जाँच कायेगु खः, फरक कथं चाहिँ मखु। मस्तय्‌सं चाहिँ जिं स्वयेबलय् थुइत नं बांलाक चाहिँ ज्या न्ह्याइ थें च्वं। तर आःयागु, आः थ्व चाहिँ, आः धात्थें धायेगु खःसा झी चाहिँ थ्व कोभिड मजू खःसा स्कुलय् स्कुलय् दुने झन्डै झन्डै थर्ड टर्म चाहिँ जाँच सिधयेगु पति कथंया जुइ धुंकल, मखुला। आः झीसं चाहिँ जाँच काये खनाच्वनाच्वंगु मरु, तर नं थःगु हे प्रक्रिया कथं जाँच कायेगु जुयाच्वनाच्वंगु दु। थ्वयात नं आः मेगु विषयवस्तुयात गय् यानाः जाँच काइ, व हे कथंया जाँच झीसं कायेगु खः, उकी फरक मजू। हजुर। अले नेपालया खँय् खँ ल्हायेगु खःसा सरकारं मातृभाषा शिक्षा बीगुयात गुकथं कयाच्वंगु दु? थुकियात ज्याय् छ्यलीगु खँय् झीपिं सन्तुष्ट जू? ए, सरकारं मातृभाषा शिक्षा बीगु धकाः चाहिँ संविधानय् नं उल्लेख यानातयागु दु। अथे धाये थें चाहिँ संसदं नं, मखुला, अंग्रेजी, नेपाली जक शिक्षा बीगु धकाः चाहिँ गु चाहिँ विधेयक वंगु खः। व विधेयकय् चाहिँ मातृभाषां शिक्षा बीमाः धकाः धइगु पति थप यानाः अंग्रेजी, नेपाली व मातृभाषां शिक्षा बीगु विधेयक चाहिँ पारित जूगु दु। व पारितयागु दृष्टिकोणं थ्व चाहिँ मातृभाषाया थाय् चाहिँ कायेगुलिइ भर परे जुइ का। व काइपिसं गुकथं काइगु खः वइत। जिगु भाय् जिं म्वाकेमाः, जिगु थासय् ल्यंका तयातयेमाः, जिं चाहिँ थ्व तयातयेमाः धकाः धइगु पति चेतना दनावल धकाः धाःसा व नं खः। अले मेगु चाहिँ छगू छु धकाः धाःसा 15औं पञ्चवर्षीय योजना दुने हे नेपालय् च्वंगु भाषायात दक्वसित चाहिँ म्वाकेगु कथं योजना दय्कूगु दु कि। व योजनाखय् दुने देशय् दुने दक्व चाहिँ भाषायात म्वाकातयेगु कथंया छगू भाषा चाहिँ मातृभाषा स्यनेमाः धकाः धइगु पति कथंया पति योजना, 15औं पञ्चवर्षीय योजना चाहिँ दुथ्याःगु जुल। व कथं नं चाहिँ भाषायात झी चाहिँ भाषा धइगु नं चाहिँ राष्ट्रिय छगू सम्पत्ति खः। गथे चाहिँ सम्पदा सम्पत्ति खः, वया नखःचखः सम्पत्ति खः, वया जात्रा पर्व चाहिँ राष्ट्रिय सम्पत्ति खः। धाये थें राष्ट्रिय सम्पत्ति धकाः धइगु चाहिँ छगू चाहिँ भाषा नं खः। हानं झीगु चाहिँ नेपाः धकाः धइगु ला थ्व पति चाहिँ बांलाःगु पति देश, मतलब छगू जक धर्म मखु, विभिन्न धर्म दुगु, विभिन्न जात दु, विभिन्न संस्कृति दु, विभिन्न चाहिँ भौगोलिक स्वरूप दु, थ्व पति देशया लागि। थ्व देशया लागि थ्व चाहिँ थ्व माखा तयेगु धकाः धयाः चाहिँ पोलिसी दय्केमाः। व पोलिसीया आधारय् आः वयाः चाहिँ 15औं पञ्चवर्षीय योजना भाषायात थिया हया च्वंगु जूगु कारणं यानाः आः चाहिँ मातृभाषा थाहां वइ ला धकाः धइगु पति नं खँ जुल। अले मेगु चाहिँ मातृभाषा थकायेगु लागि हे चाहिँ 2072 सालया संविधानं हे ब्यूगु प्रावधान कथं भाषा आयोग गठन जुल। भाषा आयोग धकाः धयाः व भाषा चाहिँ मतलब माखा तयेगु कथंया, भाषाया रिसर्च अनुसन्धान यायेगु कथं। अझ उलि जक मखु, स्थानीय चाहिँ प्रदेशया चाहिँ भाषा चाहिँ छु भाषा यायेगु धकाः चाहिँ निर्देशन बीगु, व धकाः धयाः चाहिँ भाषा आयोगया ज्या जुल। अले मातृभाषा शिक्षा बीगु धकाः धइगु नं भाषा आयोगया चाहिँ छगू ज्या मध्ये छगू ज्या खः। उकिं आः मतलब सरकारं विभिन्न तरिकां चाहिँ भाषायात चाहिँ विकास यायेगु पति पाखे स्वया हयाच्वंगु जुल। आः झी नेवाः भाय्‌या ला पञ्चायत कालय् छगू भाय् जक, नेपाली भाय् छगू जक माखा तयेमाः धकाः धइगु इलय् झी चाहिँ आइए नं निसें पिएचडी यायेगु तक चाहिँ प्रावधान चाहिँ पञ्चायत कालय् जुल। ला, पिएचडी यायेगु पति चाहिँ पञ्चायत कालय् जुल, मास्टर ब्वनेगु चाहिँ नेपाल भाषा मास्टर यायेगु पति पञ्चायत कालय् जुल, बिए ब्वनेगु नेपाल काल धकाः धाःबलय् झीसं उबलय् इन्ट्रेस्ट दल। पञ्चायत काल जूसां नं वयागु चाहिँ छगू भाषा नेपाली भाय् जक धयाच्वंच्वंबलय् नं झी नेवाःतय्‌सं चाहिँ इन्ट्रेस्ट कयाः चाहिँ व शिक्षा चाहिँ प्रगति याना यंकल। व धकाः धइगु पति सुनां प्रगति याइ, सुनां थःगु धकाः चाहिँ वइत चाहिँ न्ह्याका यंकी, व चाहिँ न्हापालाइ जुल। उकिं महानगरपालिका, येँ महानगरपालिकां नं थ्वयात चाहिँ स्थानीय विषयया रूपय् स्थानीय भाषा छ्यला ब्वंकेगु धकाः धइगु पति जुल। छखें चाहिँ मातृभाषा नेवाः भाय्‌या कथंया चाहिँ जुल, छखें चाहिँ स्थानीय भाय्‌या रूपय् नं जुल। व स्थानीय भाय् धकाः धइगु नं फुक्कस्यां व थासय् च्वंच्वंपिन्सं सय्‌के माःगु, सीके माःगु, थुइके माःगु खः। व थुल धकाः धाःसा व थाय्‌या चाहिँ व महत्व थुइ। भाषा मथुल धकाः धाःसा थुइकेत थाकु। कथं नं थ्व चाहिँ मतलब मातृभाषाया थाय् चाहिँ आः भचा व्यापक जुया वइच्वंगु खः। वैधानिक रूपं अथवा संवैधानिक रूपं हे नीतिया कथं हे झीसं चाहिँ वयाच्वंगु खः। उकिं थ्वयात चाहिँ आः फाइदा बेफाइदा स्वयाः नं राष्ट्रं चाहिँ थ्वयात चाहिँ संरक्षण याना तइतयेमाः, विकास याना तइतयेमाः, अमिगु पहिचान दय्‌का तइतयेमाः। भाषा मन्त धकाः धाल, अमिगु पहिचान दइ मखु। झीसं आः थ्व खँ ल्हानाच्वनाच्वन, यदि झीगु चाहिँ, झीसं थ्व चाहिँ मेगु भाषां खँ ल्हाःसा झी चाहिँ थःगु आत्मा चाहिँ दइ मखु। तर झीसं त नेवाः भाषां खँ ल्हानाच्वनाच्वन, झीके नेवाःया भावना वयाच्वनाच्वन, झीगु थःगु धइगु महसुस जुयाच्वनाच्वन, झीगु थ्व थाय्‌या भाय् धकाः धइगु पति झीत चाहिँ भावना वयाच्वनाच्वन। व भावना धकाः धइगु चाहे व चाहिँ नेवाः जुइमा, चाहे गैर नेवाः जुइमा, व थासय् च्वनाः व थाय्‌या विषय सय्‌केगु, सीकेगु, थुइकेगु धकाः धइगु पति व थाय्‌लय् च्वंपिनिगु छगू दायित्व खः। आः येँ महानगरपालिकां थ्व हे दायित्व मस्तय्‌त चाहिँ बोध याकाः जिपिं थयापिं खः, जि च्वनाच्वनागु थाय् थयागु चाहिँ स्वाभिमानी दु पति, थयागु गौरव दु। थ्व धाये धायेबलय् कयौं राष्ट्रय् चाहिँ छगू चाहिँ विश्व सम्पदा दुने दुथ्याःगु पति सम्पदा मदु। झीगु महानगरपालिका, थपिचा धइगु महानगरपालिका चाहिँ प्यंगू प्यंगू विश्व सम्पदा दुगु पति थाय् जुल। विश्व सम्पदा धकाः धइगु झीसं दय्‌कातःगु क्राइटेरिया मखु, झीसं दय्‌कातःगु, झी पुर्खापिसं दय्‌कातःगु पति सम्पदायात विश्वं चाहिँ क्राइटेरिया तयाः, व क्राइटेरिया दुने दुहां वनाः चाहिँ थुइत मान्यता प्राप्त जूगु खः। उकिं थ्व थाय्‌या चाहिँ महिमा धकाः धइगु तसकं च्वछाये बहःगु महिमा खः। व मस्तय्‌सं नं व म्हिता म्हिता स्वया स्वया व थासय् च्वनाः जि ला थ्व हे थासय् खः धकाः धइगु पति चाहिँ महसुस याके बीगु पति झीसं शिक्षा बीत्यनागु खः। हजुर म्याम, अले झी येँ देय्‌यात म्हसीकेत थ्व पाठ्यक्रम ला तसकं हे महत्त्वपूर्ण जुल। तर येँ आखः ब्वनीपिं मस्त नेवाःत जक मखुसें, नेवाः मातृभाषापिं जक मखुसें यक्व हे नेवाः भाषां अनिवार्य याये मज्यू धकाः मेमेपिं भाषीपिं दुलिं थ्व भाय्‌यात अनिवार्य याये मज्यू धकाः नं विरोधया सः ताये दइच्वंगु दु। अमित म्यामपिन्सं छु धयादी? व मखु, व झीसं नकतिनि धयाच्वना नि, झीसं धयाच्वनागु भाषा ब्वंके त्यनागु मखु मस्तय्त। मस्तय्त स्थानीय विषय ब्वंके त्यनागु खः। स्थानीय विषय पाठ्यक्रम गय् यानाः निर्माण यायेमाः धकाः धइगु पति दु। व स्थानीय विषय निर्माण यायेगु धकाः धइगु अन च्वंगु व विषयवस्तुया चाहिँ मौलिकता मतनिगु कथं, मौलिकता मेगु जेनेरेसनं तक संरक्षण सम्वर्धन यानाः यंकेगु कथंया जुइमाः धकाः धइगु पति जुल। व सम्पदायात, व चाहिँ, व स्थानीय विषययात यदि मेगु भाषां चाहिँ, मतलब, कल धकाः धाल धाःसा, अनुवाद यात धकाः धाःसा, उकिया मौलिकता तनी। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं ब्यूगु खः। अले मेगु चाहिँ थ्व छिं धयाच्वनाच्वंगु खः, मेपिनिगु लागि थ्व चाहिँ थाकु जुइ धकाः धइगु कथं जुल। झीसं न्हाचः नं धाये धुन, थ्व विषय मस्तय्गु लागि थाकु जुइ मखु। छाय् धकाः धाःसा छम्ह मचां गनेद्यः खंगु हे जुइ, छम्ह मचां चाहिँ, झी चाहिँ बुंगद्यः खंगु हे जुइ, झी हनुमान ढाका दरबार खंगु हे जुइ, मरुसतः खंगु हे जुइ। व खंपिं मस्तय्त व बारे ब्वनेगु धकाः धइगु, व मचायात क्यने यंकाः स्वये धुंकाः व मचां चाहिँ उकी छु छु दु धकाः धइगु पति सय्का कायेगु हे खः। वया महत्व थुइका कायेगु हे खः। वया पाखें ज्ञान कायेगु हे खः। आः चाहिँ वास्ता किस्ता मदय्क आः धाले, झी महानगरपालिकाया कयौं नां चाहिँ, मे विभिन्न लाःथे पाःथे पुलांगु नां त्वःताः चाहिँ लाःथे पाःथे नां तइ, मतलब यःयःथे नां तइ जुल। तर आः वयाः चाहिँ उकिया महत्व ला कम जुल नि, मखु ला। गुपति झीसं चाहिँ न्हापा छ्वास पाको धकाः धाइ, मखु ला। छ्वास दुगु पाः यक्व हे ताःगु हला। आः वयात चाहिँ छ्वास पाख मार्ग धकाः धाल का, मखु ला। आः व अथे धाःथें अन छम्ह व्यक्तिया नां तइगु का। नां तयेबलय् ला छं कलाःया नामं, भाःतया नामं, अथवा थः चाहिँ यःम्हेसिया नामं, थ्याउ थ्याउ नां तयेगु जुल, थ्याउ विकृति वल झी नेवाःतय्गु थासय् नां चाहिँ, मखु ला। आः व अय् नां चाहिँ फुक्कं झीगु गुपति थाय् खः, व थाय्‌या विशेषता नाप तयाः नां तयेगु खः, मखु ला। आः ख्यः धकाः धाल धाःसा छगू चाहिँ चक्कं थाय्‌या पति कथं जुल। आः थन चाहिँ मेमेगु नां तयाबीबलय् उकिया चाहिँ नांया चाहिँ महिमा हे फरक जुल। तर झीसं व पति आः नं चाहिँ महानगरपालिकां छगू चाहिँ ज्या यायेत सुरु यानाच्वंच्वं अथवा महानगरपालिकां ध्यान तयातयागु धकाः धइगु पुलांगु नांयात, पुलांगु आःगु नां तयातयागु खः। पुलांगु नां त्वःताः न्हूगु नां तयातयागु खः। व नांयात आः नं पुलांगु हे नामय् नामाकरण यानायंकेगु अथवा पुलांगु नां, नामाकरण ला याये माल कि नां दुया जुल। व नांयात हानं व पुलांगु हे नां तयाः चाहिँ न्हूकथं वयाच्वंच्वं, लागरां पागरां वयाच्वंच्वं, गन गन जन्मे जूपिनिगु नामं चाहिँ थन काठमाडौं दुने चाहिँ अथवा येँ देय् दुने चाहिँ नांया थाय् थाय्‌या नां जुयाच्वंच्वं दु। आः फिबो ख्यः हे धाले, मखु ला, फिबो ख्यः मण्डला जक हे धाइ। आः फिबो ख्यः धइगु झीत ल्वये मन्धुंकल का। आः मण्डला धाल का धाल हो, झीत लुमं जुल का। तर वास्तवय् अन फिबो ख्यः धकाः धइबलय् फिबो दुपति थाय् जूगु कारणं यानाः वइत फिबो ख्यः धकाः धाःगु पति जुल। उकिं थ्याउ कथं चाहिँ झीगु मौलिकता ल्यंकेगु कथंया पति ज्या चाहिँ झी येँ महानगरपालिकां जक मखु, मेमेगु नगरपालिकां नं थ्वयात ज्या न्ह्याकाच्वनाच्वंगु दु। कि आः चाहिँ छु थुया वल धकाः धाल धाःसा, झीगु स्थानीय चाहिँ नां धकाः धइगु, व हे नामं चाहिँ तयेमाः धकाः धइगु। उकिं थ्व विषयवस्तुयात नं मस्तय्सं थुइके मफइगु अथवा थुइत विवाद, झीसं चाहिँ मथूतल खँ चाहिँ न्ह्यसः तयेगु खँ खः, थुइत थथे धाइगु खः। तर झीसं बिस्तारं थुइका यंकेबलय् प्र्याक्टिकल बेसय् झीसं अब्जर्भेसन यानाः, फिल्ड भिजिट याकाः झीसं चाहिँ प्र्याक्टिकल याकाः चाहिँ ज्या यायेगु धकाः धाल ला, ए, थ्व ला ठीक जू धकाः धइगु पति जुल। येँ महानगरपालिका दुने च्वंगु स्कुलं जापानिज भाषा ब्वने जूसा, चाइनिज भाषा ब्वने जूसा, व हे जन्मे जू, व हे म्वानाच्वंच्वंगु, व हे छेँ बुँ, व हे चाहिँ स्कुल दु, थाय् दु पति, व हे थासय् च्वंगु भाषा छगू वं ब्वने मथ्याः ला? वया अधिकार मदु ला? व भाय्‌या अधिकार मदु ला? व अधिकार, वइत अधिकार बीमाः धकाः धइगु पति कथं खः। उकिं थ्व चाहिँ विवाद चाहिँ गुलि तक वल धाःसा, व थ्व छिं नकतिनि न्यंगु जितः यक्व हे चाहिँ न्ह्यसः त्यःगु खः। तर जिगु पति व चाहिँ न्ह्यसःलय् झीत पाठ्यक्रम दय्केगु हे व गुगु पति चाहिँ स्थानीय मौलिकतायात चाहिँ संरक्षण संवर्धन जुयाः पुस्तान्तरण जुयाः वनेगु कथंया पति पाठ्यक्रम दय्केमाः धकाः धइगु पति जुल। वया कथंया झीसं वइत हे ध्यान तयाः, वइत हे केन्द्रीकृत यानाः दय्कागु खः। व मस्तय्त सय्के सीके बियु धकाः धयागु झीसं टिचर्सतय्त ट्रेनिङ बियाः, झीसं चाहिँ व ब्वंकेगु पति मेथड्सत अथवा झीसं ब्वंकेगु चाहिँ प्याटर्न्सत, जाँच कायेगु प्याटर्न्सत झीसं बियातयागु दु। व प्याटर्न्सत स्वल धकाः धाल धाःसा व मस्त सुइतं नं थाकुइ मखु, सुइतं नं झीसं चाहिँ भार बियाः चाहिँ स्यनेगु कथंया पति मखु। मस्तय्सं लय्‌लय्‌तायाः न्ह्याइपुका न्ह्याइपुका म्हिता म्हिता जक ब्वनीगु खः। व थुलि चाहिँ अःपुक मस्तय्सं स्यनी, सय्की। व चाहिँ छिकपिन्सं आः क्लास चले जुल धकाः धाल धाःसा क्लासय् दुने टिचरं क्लास काये धुंकल धाःसा छिकपिन्सं अथे। हानं थ्व झीसं चाहिँ थ्व जक मखु, झीसं चाहिँ 26-27 वटा स्कुलय् चाहिँ नेपाल भाषा क्लासय् कयाच्वनाच्वंगु दु। तर व क्लास कयाच्वनाच्वंगु थासय् च्वंपिं नन नेवाःत, गुलिसिया नेवाः जक मखु, नन नेवाःतय्सं हे चाहिँ क्लास कयाच्वनाच्वंगु दु। अमिसं बांलाक चाहिँ लिटरेचर तक नं च्वये फु। जगतसुन्दर ब्वनेकुथिया हे खँ ल्हायेगु खःसा नन नेवाःतय्सं अनलाइन माध्यम नेपाल भाषा जुल, थय् बांलाक नेवाः भाषां खँ ल्हाइ, थय् बांलाक व अमिसं नेवाः भाषां चाहिँ बाखं च्वइ, कविता च्वइ, निबन्ध च्वइ धकाः धायेबलय् झीसं वइत कुतः यानागु मखु। लिटरेचर च्वयेगु अथवा साहित्य सिर्जना यायेगु धकाः धायेगु झीसं चाहिँ वइत प्रेसर बियागु मखु। व मचा स्वस्फूर्त हे चाहिँ वइगु खः। अथे चाहिँ स्वस्फूर्त चाहिँ थुकी वइ। 27 वटा स्कुलगु चाहिँ अछि खः। अन चाहिँ नेपाल भाषा ब्वंके थाय्, यानातय्के थाय् खालि नेवाःतय्त जक ब्वंकेगु मखु, नेवाः मखुपिन्त नं फुक्कसिनं कम्पलसरी हे ब्वंकातयागु खः। तर अपिं हे नं अमिसं सुनानं व नेपाल भाषा फेल जुल, नेपाल भाषा चाहिँ स्यन, नेपाल भाषा मसिल धकाः धइगु पति मरु। व मस्तय्सं चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हाइबलय् गय् हिस्सा दु, गय् न्ह्याइपुसे झीत थय् चाहिँ आनन्द वः, मस्तय्सं नेवाः भाय् खँ ल्हात धकाः धाः। व मस्तय्त नं हानं चाहिँ छु धकाः धाःसा, जिं ला भाइ थ्व थाय्‌या पति छगू भाय् सिल, सल, जितः चाहिँ फाइदा दु। अझ भाइ मांबौपिन्सं थ्यंक छगू मचाइत चाहिँ, जिमित चाहिँ थ्व मचाइत छगू भाय् अप्वः सल धकाः चाहिँ अमिसं चाहिँ खुसी ताः। उलि जक मखु, थ्व चाहिँ थनया पति नेवाः भाय् सल धकाः धइगु पति चाहिँ अमिसं चाहिँ इच्छा व्यक्त याः, बांलाःगु चाहिँ प्रतिक्रिया वः। हजुर म्याम। अले समुदाय वा अले थ्व अभिभावकपिन्सं नं नेपाल भाषा स्वयाः जमाना कथं अन्तर्राष्ट्रिय भाषा ब्वंकेगु हे अप्वःसिया मन खने दु। अले थुकी छु धयादी? खः, स्थानीय विषय धकाः धइगु चाहिँ अथे 64-65 पाखे चाहिँ पाठ्यक्रमय् दुथ्याःगु खः। स्थानीय विषय धकाः चाहिँ ब्वंका तइतय्‌बलय् व स्कुल स्कुलय् चाहिँ जिमिसं छकः भिजिट हे याना स्वः वनागु, जिमिसं चाहिँ अन चाहिँ स्थानीय विषय ब्वंके माल धकाः चाहिँ यानागु, स्थानीय विषय नेपाल भाषा तये माल धकाः जिमिसं चाहिँ यक्व हे स्कुलय् चाहिँ कुतः यानागु खः, दुना जूगु खः। अले अन चाहिँ छु अछिं याइगु धकाः धाःसा, व स्थानीय विषयया थासय् छु तइतय् धकाः धाःसा कम्प्युटर तइतय्, इङ्ग्लिस तइतय्, म्याथ तइतय्। आः व टिचर्सतय्सं, हेडमास्टर्सतय्सं मस्यू ला, मखु ला? अले व आः चाहिँ छु धकाः धाःसा उबलय् स्थानीय विषयया पाठ्यक्रम हे मरु, उथे स्थानीय विषयया चाहिँ किताब हे मरु, मरु जूगुलिं उबलय् चाहिँ अमिसं चाहिँ, मतलब उलि चाहिँ अछिं मयाः, उलि, मतलब वास्ता मयाः। ब्वंके मज्यू नि धकाः धाइ। जिमिसं चाहिँ थ्व पाठ्यक्रम चाहिँ खालि अछिं जक मखु नि, थुकी चाहिँ स्कुल स्कुलयापिं हेडमास्टरत, वडा वडायापिं वडा अध्यक्षत, प्याब्सन, एनप्याब्सन, छु छु चाहिँ शैक्षिक समूहत दु, टिचर्सतय् चाहिँ संघ संस्था दु। वय्कःपिं फुक्क नाप हे डिस्कसन यानाः निष्कर्षय् हयो। जिमिगु जक मखु नि, थ्व जिपिं चाहिँ थ्व पाठ्यक्रम दय्कापिं चाहिँ प्यम्ह न्याम्ह खुम्हय्सिगु जक ग्रुपय् थ्व चाहिँ विचार मखु। थ्व विचार, थ्वयात चाहिँ थ्व न्ह्याके यंकेत जिमिसं प्याब्सन, एनप्याब्सन, अथे अथे विभिन्न चाहिँ शैक्षिक संगठनया चाहिँ प्रतिनिधित, अथे धाःथें हेडमास्टरत, वडा अध्यक्षत, अपिं फुक्क, वडा अध्यक्षतय्‌पिनिगु ला खँ हे मन्त छाय् धकाः धाःसा नगर परिषदं हे अमिसं चाहिँ सर्वसम्मतं पास याः धकाः धयो। झीगु येँ महानगरपालिका गुलि वडा दु खः, व वडा अध्यक्षत फुक्कस्यां चाहिँ स्वीकृति प्राप्त उपति विषयवस्तु जुल थ्व। अले मेगु चाहिँ छु धकाः धाःसा झीसं चाहिँ बलजफ्ती मखु, दक्वसित चाहिँ अमिगु चाहिँ फिडब्याक काकां काकां चाहिँ हयागु खः, अमित कन्भिन्स यायां यायां चाहिँ हयागु खः। वय्कःपिन्सं आः चाहिँ छु धकाः धाःसा उबलय् तक पाठ्यक्रम मरुगु कारणं यानाः चाहिँ अमिसं म्याथ तःसां वास्ता मन्त, इङ्ग्लिस तःसां वास्ता मरु, अथे धाःथें कम्प्युटर तःसां वास्ता मरु, विभिन्न भाषा, जुजुं जुजुं व स्थानीय विषय ला छं चाहिँ मेगु देशया भाषा नं चाहिँ ब्वंका तयातःगु दु, मखु ला। आः व चाहिँ आः पाठ्यक्रम दय्के धुंकाः व चाहिँ जुइ मखु, थ्व चाहिँ लागू जुया वनी। व लागू जुइपति नं झीसं चाहिँ महानगरपालिकां वयात चाहिँ बांलाक ज्या यानाच्वंच्वंगु दु, बांलाक वयात कार्यान्वयन यायेगु दिशाय् चाहिँ वनाच्वंच्वंगु दु। व छिकपिन्सं व आःयागु न्हूम्ह चाहिँ लव दाहाल खः कि छु न्ह्याःसां आःयाम्ह चाहिँ व शिक्षा विभागया प्रमुखं छगू युट्युबय् चाहिँ वय्कलं चाहिँ असिं छगू थ्व असिं ब्यूगु, चाहिँ थ्व प्रतिक्रिया ब्यूगु एकदमै बांलाक। कि उबलय् चाहिँ मन्त, आः चाहिँ थ्व चाहिँ नगर परिषदं थ्व पारित यासें थ्वयात चाहिँ कार्यान्वयन जुइमाः धकाः धइपति कथंया खः। उकिं चाहिँ आः व विषयवस्तु चाहिँ तये मज्यू, तये ज्यू धकाः धइपति। यदि इङ्ग्लिस सुनां स्कुलं चाहिँ इङ्ग्लिस म्याथ मतयेगु खःसा थ्व नं मतयेगु जुइ का। उकिया थासय् छु ब्वंकेगु? आः थुकिया विषय थ्व पाठ्यक्रम वये धुंकाः, थ्व सफू वये धुंकाः थ्व तये मखु धकाः धइपति ला खँ हे जुइ मखु। आः हानं छाय् धकाः धाःसा स्कुलत धकाः धइगु दक्व स्थानीय चाहिँ सरकारं स्वयेगु जुइ धुंकल। उकिं स्थानीय सरकारं स्थानीय विषयत ब्वंकेगु स्वया स्वइ, याया याइ। अथे कथंया चाहिँ झी चाहिँ कार्यान्वयन जुयाच्वंच्वंगु दु। उकिं धायेत जक न्ह्याम्हस्यां धाःसां ज्यू, मखु ला। तर फुक्कं सुरु सुरु वइबलय् भचा ग्याःचिकु जुइगु खः खः। तर वइत चाहिँ समाधान याया वन धकाः धाःसा, थुइका तुं वन धकाः धाःसा, सर्फेसली थुइका वया चाहिँ न्ह्यागु नं धाये फु, तर दुने वना, मतलब, नीति नियमया आधारय् वं चाहिँ धया यंके माल धकाः धाःसा, व चाहिँ थ्वयात स्वीकार जुइमाः। तर न्हापा चाहिँ अथे दुगु खः। आः चाहिँ आःयागु थ्व चाहिँ बांलाक स्कुल चले जुल धकाः धाःसा थ्व जुइ मखु जुइ धकाः धइपति। छाय् धाःसा आः उबलय् क्लास सुरु जुइबलय् तक ला चाहिँ पाठ्यक्रम ला वये हे धुंकल। उकिं व पाठ्यक्रम जक स्वयाः नं झीसं टिचर्सतय्त ट्रेनिङ बिल धकाः धाःसा अमिसं बांलाक ब्वंका यंकी। छाय् धकाः धाःसा उकिं झीसं ब्वंकेगु मेथड, ब्वंकेगु चाहिँ टेक्निक्सत गय् यानाः ब्वंकेगु, छु ब्वंकेगु, गथे ब्वंकेगु धकाः दक्व टिचर्सतय्त गाइड जुइगु कथंया पति झीसं तयातयागु दु। अथे धाःसा गथे यानाः मूल्यांकन यायेगु धकाः धइगु नं तयातयागु दु। अथे धाःसा व गुलि पिरियड वनेगु धकाः धइगु पति खँ नं झीसं उकी च्वया तयातयागु दु। व दुगु कारणं यानाः चाहिँ झीसं हानं चाहिँ विशेष चाहिँ वइत थ्व ब्वंकीपिं क्राइटेरिया धकाः धइगु मखु। झीत चाहिँ साधारणतः येँ देशय् च्वना, येँ देशय् च्वना, येँ देय् चाहिँ येँ देय्‌या भाषा, येँ देय्‌या धर्म, येँ देय्‌या संस्कृति, येँ देय्‌या सम्पदा, येँ देय्‌या नखःचखः, येँ देय्‌या नैतिकता, येँ देय्‌या चाहिँ कासा सिल धकाः धाःसा व मनुखं न्ह्याम्हस्यां नं थ्व ब्वंके फइगु कथंया पति पाठ्यक्रम कथं विकास यानागु दु झीसं। हजुर। आः न्ह्याकाच्वंगु स्कुलय् सरकारं लगानी यानाच्वंगु खँ ला ल्हाये धुन मखु ला। नेपाल भाषा ब्वंकीम्ह शिक्षकयात अलग व्यवस्था वा शिक्षक दरबन्दी मदुगु लिच्वः ला गथे च्वं? थ्व चाहिँ दरबन्दी थ्व चाहिँ महानगरपालिकां 135 वटा दरबन्दी क्रिएट यायेत्यंगु दु धकाः क्रिएट जुइ हे धुंकल व मखु ला। कानुनी रूपं वकिलपिसं वइ चाहिँ क्राइटेरिया दय्काच्वनाच्वंगु दु। आः व वये धुंकल धकाः धाल धाःसा व क्राइटेरिया दुने चाहिँ महानगरपालिकां माःगु यात धकाः धाल धाःसा शिक्षक दरबन्दी व जुइ। अले मेगु चाहिँ स्कुलय् प्राइभेट, गभर्नमेन्ट स्कुलय् ला खँ हे मन्त, 92 वटा स्कुलय् ला खँ हे मन्त। वया अलावा प्राइभेट स्कुलय् पति ला, प्राइभेट स्कुलय् नेपाल सरकारया पति लगानी हे जुयाच्वनाच्वंगु मरु, छुं नं दरबन्दी वनाच्वनाच्वंगु मरु। अमिसं गथे इङ्ग्लिसय्, म्याथयात, साइन्सयात, सोशल स्टडीयात अमिसं चाहिँ इन्भेस्ट यायेमाःगु खः, टिचर तयेमाःगु खः। अथे धाःथें थ्व विषययात नं अमिसं टिचर तयाः चाहिँ ब्वंके माली, टिचर तये माली। झी महानगरपालिका अन च्वंपिं टिचर्सतय्त जक स्याम्पलिङ कथं फुक्कसित मखु, अब दक्वसित चाहिँ मखु कि छुं छुं टिचर्सतय्त, प्रत्येक स्कुलय् टिचर्सतय्त चाहिँ ट्रेनिङ बिउ जुइ, व ट्रेनिङ कयाः अमिसं अन स्कुलय् चाहिँ मेपिं टिचर्सतय्त नं ट्रेनिङ बिउ जुइ, अथे धाःथे व चाहिँ अन चाहिँ अमिसं अथे यानाः ब्वंकेगु जुइ। तर प्राइभेट स्कुलय्‌पिं नं छुं छुं टिचर्सतय्त ट्रेनिङ चाहिँ महानगरपालिकां हे बिउ खः। अय्‌पट्टि पोलिसी खः व। हजुर। आः झीथाय् दुगु अन्तरिम संविधानय् बांलाःगु खँ ला न्ह्यथनातःगु हे दु, व्यवहारय् छ्यला यंकूगु मदु। आः दय्केगु संविधानय् भाषा सम्बन्धी अले गज्याःगु कथंया प्रावधान झीसं दुथ्याके माली थें च्वं? झी आः अन्तरिम संविधान ला खया मखुत नि, आः ला झीगु ला 72 सालय् पूर्ण संविधान हे जुइ धुंकल नि। अन्तरिम संविधान ला सिया सिधये धुंकल नि, मखु ला। 47 सालय् धुंकाः चाहिँ अन्तरिम संविधान वल। 63 आन्दोलन सिधये धुंसाथं अन्तरिम संविधान वल। अन्तरिम संविधान धुंकाः चाहिँ संविधान सभा जुल। संविधान सभा चाहिँ झी चाहिँ संविधान दय्कल, मखु ला। 72 सालय् उपति संविधान नै वल। आः चाहिँ नेपाःया संविधान खः, नेपाःयात निर्देशित याइगु खः। व संविधानय् नं थ्व चाहिँ भाषाया चाहिँ थ्व मस्तय्त आखः स्यनीगु पति, भाषाया पति उल्लेख जुयाच्वंगु दु। व ला 47 सालय् नं दु जुल। अनं मेगु लिपा चाहिँ 62, 65 सालखय् झी चाहिँ थ्व झी स्थानीय विषयया चाहिँ पाठ्यक्रम दय्केगु अथवा स्थानीय विषयया चाहिँ वल शिक्षा नीति व नं जुल। अथे धाःथे मेगु चाहिँ संसदय् दुने शिक्षाया चाहिँ माध्यम नेपाल, अंग्रेजी, नेपाली, मातृभाषा, मातृभाषा त ला नेपालय् चाहिँ आःतक आइडेन्टिफाई जूगु पति भाषा दु, 123 वटा भाषा दु, 123 भाषा दु। व भाषां नं चाहिँ, व भाषां नं, व भाषाया माध्यमं नं शिक्षा बी ज्यू धकाः धइगु पति चाहिँ विधेयक पारित जुइ धुंकूगु दु। उकिं चाहिँ थ्वयात छुं मेगु चाहिँ कथं स्वयेमाः मरु। न्हूपति चाहिँ कथं वयेमाः नं मरु। थ्वयात चाहिँ क्वातुक यंकाः छगू पोलिसी स्पष्ट जुइक, गथे कि पञ्चौं 15 वर्ष, 15 दँयागु चाहिँ पञ्चवर्ष योजना खः। व योजना धकाः धइगु झी चाहिँ थ्व अन्तिम आःया चाहिँ संविधानया, 72 सालया संविधानया आधारय् चाहिँ वःगु खः। अथे धाःथे आः चाहिँ भाषा आयोगं दय्काच्वंगु पति मातृभाषाया पति सफूत खः। व धइगु ला अछि झी चाहिँ 46, 47 सालया संविधानया आधारया पति दय्काच्वंगु खः। आः भाषा आयोग गठन जुइ न्ह्यः हे चाहिँ मातृभाषां शिक्षा बीमाः धकाः धइगु पति चाहिँ मुभमेन्ट सुरु जूगु खः। देशी विदेशीतय्सं नं इन्भेस्ट यानाः चाहिँ थन भाय्‌त संरक्षण यायेमाः धकाः धइगु खः। आः उकी कथंया पति, आः थ्व चाहिँ थुकी मेगु कथं मखु कि, व चाहिँ कार्यान्वयन यायेगु पक्षय् चाहिँ वनेमाःगु जक जुल। उकी भाषा यायेगु खःसा दकलय् न्हापां चाहिँ शिक्षा दुने दुहां वनेमाः। अले व शिक्षा दुने दुहां वने धुंकाः अले मेगु चाहिँ वइगु चाहिँ लजगाः जुइ, व भाषां चाहिँ व जीवन निर्वाह यायेगु कथंया पति भाषा जुइमाल। व कथं चाहिँ प्रशासनिक रूपं भाषा हयेमाल। आःतक चाहिँ झी चाहिँ भाषा आयोगं सुनां प्रदेशयात चाहिँ थ्व भाषा नं छ्यः धकाः धयाः वं चाहिँ निर्देशन ब्यूगु मखु। आःतक व इमिसं यानाच्वंगु दु धकाः धाःसा भाषाया चाहिँ स्टडी यानाच्वंगु दु, भाषाया अध्ययन अनुसन्धान यानाच्वंगु दु, खाका तयार यानाच्वंगु दु, वमिसं चाहिँ निर्देशन ब्यूगु मखु। झीगु चाहिँ संविधान अनुसार चाहिँ गु प्रदेशय् छु, प्रदेशय् छु भाषा छ्यलेगु धकाः धइगु पति चाहिँ निर्देशन यायेगु धकाः धइगु भाषा आयोगं सुझाव बी धकाः च्वयातयातःगु दु। उकिं व कथंया पति ज्या चाहिँ भाषा आयोगं मजूनि। भाषा आयोगय् दुने च्वंपिंके नं भाषाया चाहिँ समृद्धताया लागि अथवा नेपाःया भाषा, मतलब दक्वं संरक्षण जुइमाः धकाः धइगु कथंया चाहिँ भावना वयेमाल, व धुंकाः वं चाहिँ निर्देशन बीमाल। अले प्रत्येक प्रदेशय् दुने, वइथाय् दुने ल्हाइगु पति भाय्‌यात प्रशासनिक रूपं भाय् जुइमाः। काठमाडौं महानगरपालिका जिं न्हाचः नं धाये धुन कि काठमाडौं महानगरपालिकायात धायेगु खःसा 1 नम्बरय् चाहिँ नेपाली भाय् जूगु खःसा 2 नम्बरय् नेपाल भाषा खः। न्ह्यागु हे पक्षय् नं चाहिँ वं चाहिँ व कार्यान्वयन याये फइगु नं जुल। अले व कार्यान्वयन यायेगु भाषाया पक्षय् मजूसां स्थानीय विषय, स्थानीय चाहिँ मौलिकता त संरक्षण संवर्धन जुइमाः धकाः धइगु पति कथं आः धाःसा आः व इन्टरनेसनलया चाहिँ व छु धाइ, ज्वरय् याःगु खँय् चाहिँ आः फाइनलय् वंम्ह छु शाह खः, व शाह नं चाहिँ यःमरि दय्कल का। यःमरिया नां तयाः वं चाहिँ दय्‌कल का। व यःमरित चाहिँ छु धाये, व मन परेको रोटी धायेगु ला कि स्विट्स धायेगु ला कि छु धायेगु, मखु ला। तर व यःमरिया धकाः हे व वन, च्वय् थ्यंक हे वन। अथे धाये थें चाहिँ यःमरियात चाहिँ छं ट्रान्सलेट हे याये फइ मखु। अय् धायेगु थें झी येँ महानगरपालिका दुने थज्याःगु थुलि चाहिँ शब्दत दु, थज्याःगु चाहिँ सम्पदात दु, थज्याःगु चाहिँ झी मस्तय्‌त स्यनेमाःगु दु, गुकी व चाहिँ अनुवाद जुइ हे मखु, मखु ला, व अनुवाद जुइ मखु जुले व हे भाषा जुइमाल। न्ह्यागु हे पक्षं चाहिँ स्वःसां नं चाहिँ येँ महानगरपालिकां गु चाहिँ छगू चाहिँ नेपाल भाषाया माध्यमं अथवा स्थानीय भाषाया माध्यमं गु चाहिँ स्थानीय विषय ब्वंकेगु धकाः धाल, व तसकं हे चाहिँ बांलाःगु, स्वागतयोग्य धकाः चाहिँ थौं मखुसां कन्हय् सकस्यां चाहिँ धायेमाःगु हे स्थिति वइ। तर थ्व पोलिसी दुने लाःगुपट्टि खँ खः। थ्वयात चाहिँ मेकथं स्वयेगुलिइ झीसं बिस्तारं चाहिँ झन झन कम जुया वनाच्वंच्वंगु दु। झीत चाहिँ धाइपिन्सं चाहिँ धयाच्वनी, झीसं कन्भिन्स यानाच्वंच्वनी, झीसं चाहिँ ब्वंकां तुं वने। जब व्यावहारिक उत्रे जुइ, मस्तय्‌सं सय्‌का काइ, अले दक्वं चाहिँ कन्भिन्स चाहिँ आःतक चाहिँ क्लास झीसं चले याये मफइच्वंच्वन तिनि। हजुर। यक्व न्ह्याइपुक खँ न्यने धुन थौं ला। हनेबहःम्ह मय्‌जु डाक्टर चुन्दा बज्राचार्य, यक्व लिमलाः लिमलाः थज्याःगु जिमित अमूल्य समय बियाच्वनादिल। अले थुके नगरपालिकाया बा विषयलय् आपालं खँ कनादिल। नेपाल भाषा पाठ्यक्रम निर्माण सम्बन्धी नं यक्व खँ कनादिल। मांभाय्‌या महत्वया बारे नं खँ कनादिल। आपालं आपालं महत्वं जाःगु खँ कनादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया पाखें नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं जि ज्याझ्वः न्ह्याकामि रचना श्रेष्ठया पाखें नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले जिं न्यने मफुपति न्यने ल्वःमंगु छकूचा हानं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त, स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छु धयादीगु, छकूचा हानं सल्लाह बियादिसँ। झीसं थ्व चाहिँ नकतिनि छिकपिन्सं सुरुनिसें धयाच्वनाच्वंगु चाहिँ नेपाल भाषा, नेपाल भाषा, नेपाल भाषा धकाः धयाच्वनाच्वना ला। नेपाल भाषा चाहिँ, नेपाल भाषा ब्वंकेगु मखु छु झीसं। नेपाल भाषा स्थानीय विषय ब्वंकेगुलिइ उकी छगू स्थानीय चाहिँ मनूतय् भाय् धयागु नेपाल भाषा जुल। उकी स्थानीय भाषा नेपाल भाषा जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं ब्वंके माःगु खः। समग्र ब्वंकेगु झीसं भाषा मखु छु थुकी। भाषा ब्वंकेगु मखु। झीसं समग्र ब्वंकेगु धकाः धयागु येँदेय् म्हसीकेगु नां हे झीसं सफूया नां चाहिँ येँदेय् म्हसीकेगु खः। येँ देशय् च्वंगु अथवा येँ महानगरपालिका दुने च्वंगुपति फुक्क हे पक्षयात कयाः, विशेष यानाः झीसं 10गू पक्ष कयागु दु, 10गू पक्षयात कयाः चाहिँ ब्वनेगु खः। उकी नेपाल भाषा जक धाल धकाः धाल ला, थ्व चाहिँ मेगु कथं वनी। झीसं स्थानीय विषय ब्वंके त्यनागु खः। स्थानीय विषय स्थानीय भाषाया माध्यमं ब्वंके त्यनागु खः। थुलि चाहिँ धायेगु चाहिँ दक्वसित अनुरोध याये, भाषा, भाषा, भाषा धकाः चाहिँ नेपाल भाषा, नेपाल भाषा धकाः धाल ला खँ चाहिँ मेगु मेगु भाषाया नं खँ वइ। तर स्थानीय विषय, स्थानीय भाषां ब्वंकागु खः, स्थानीय भाषां शिक्षा बी त्यनागु खः। स्थानीय भाषां शिक्षा बीगु नं झीसं स्थानीय चाहिँ मूल्य व मान्यतायात मस्तय्त चाहिँ मेगु अमिसं कःघानाः अमिसं व महत्वयात मेगु मस्तय्त नं पुस्तान्तरण याये फयेमा धकाः चाहिँ खः। ओके, थ्वयात झीसं स्थानीय विषय धकाः धायेनु, नेपाल भाषा धकाः चाहिँ सम्बोधन मयायेनु। नेपाल भाषा ला खः हे खत, छाय् धकाः धाःसा स्थानीय भाषा धइगु नेपाल भाषा जुल। उकिं स्थानीय भाषाया माध्यमं स्थानीय भाषा ब्वंकेगु हे जक खः। थुलि हे धयाः सकसितं, सकसितं थ्व चाहिँ नेवाः पत्रकार दबूं नं गु चाहिँ थ्व कोभिड-19 या उपलक्ष्यय् जितः नं चाहिँ दुथ्याकल, सकसितं कोभिड मजुइमा, कोभिडपाखें नेपाल मुक्त जुइ फयेमा, अले फछिंफतले झीसं कोभिड मुक्त मजूतले कोभिड मजुइकेगुया लागि गु चाहिँ झीसं चाहिँ प्रिकसन कायेमाःगु खः, मास्क तयेगु, साबुनं ल्हाः सिलेगु, अथे धायेथें चाहिँ सोसियल डिस्टेन्स चाहिँ च्वनेगु, अथे धायेथें चाहिँ फछिंफतले थःत म्हालासाला यानाः कोभिडपाखें मुक्त जुइनु, झी छम्ह मुक्त जुइगु धकाः धयागु, समाजय् फुक्कं छम्ह छम्ह जुयाः चाहिँ समाज बने जुइगु खः। समाजय् फुक्कस्यां नं थुइत मुक्त जुइगु कथंया कुतः यायेनु, उकिं थ्व चाहिँ कोभिड-19 या उपलक्ष्यय् गु चाहिँ पत्रकार दबूं नं यानाच्वंच्वं, वय्कःपिनिगु थ्व चाहिँ कोभिड हे निर्मूल जुइमा धकाः धयागु तातुना दय्कूगु खः। उकिं वय्कःपिनिगु तातुना खः, व चाहिँ तातुना सफल जुइमा, ताःलायेमा, थुलि धयाः पत्रकार राष्ट्रिय दबूयात यक्व यक्व सुभाय् बिया, सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः थ्व सचेतना ज्याझ्वः क्वचाःगु जिमिसं जानकारी बी। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त सुभाय् बियाच्वना। थ्व ज्याझ्वः ताःलाकेत प्राविधिक रूपं थौं ग्वाहालि यानाच्वनादीम्ह तेज नारायण महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिया। नायः सुरजवीर बज्राचार्य, सचेतना ज्याझ्वःया संयोजक प्रजित शाक्यजु, दुजःपिं मिना बज्राचार्य, अनु प्रधान व हसना लवजयात यक्व यक्व सुभाय् बिया। झी ज्याझ्वलं दिना वनेत सुभाय् बियादिसँ। थौं थें हे मेगु वालय् बुधबार व शनिबार हानं मेगु बांलाःगु ज्याझ्वः ज्वना वयेगु हे जुइ। वंवं छिकपिन्त हानं छकः जिं क्षमा नं फ्वनाच्वना। म्हिगः बुधबार यायेमाःगु कार्यक्रम जिमिसं प्राविधिक रूपं गडबड जूगु कारणं यानाः जिमिसं थौं बिहिबार छिकपिन्त थ्व ज्याझ्वः न्ह्याका च्वनागु दु। उलि धाधां जितः वनेत उजं बियादिसँ। ज्वजलपा, नमस्ते, भिंबहनी।